ए भाई लालू बिना चालू ई बिहार ना होई। नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर एगो बहुत ही शानदार गाना आप सब खातिर आ चुकल बा। अभी फुल वीडियो सॉन्ग, जी हाँ, राजनीतिक वाला गाना भाई, जो कि स्पेशल तौर से आरजेडी यानी कि राजद पार्टी खातिर गावल गल बा। लालू बिना चालू ई बिहार ना होई, जो ना के ऑडियो आप लोग पहले ही आदिशक्ति से सुन चुकल बानी, और आज अभी कुछ मिनट पहले ही एक फुल वीडियो सॉन्ग आ चुकल बा। जी हाँ, जाके आदिशक्ति फिल्म यूट्यूब चैनल पर आप लोग देख सकतानी। हिट मशीन खेसारी लाल यादव जी बाड़े, कृष्णा बेदर्दी लिखले बाड़े, आर्या शर्मा जी म्यूजिक दिले बाड़े, और जौन गाना बा एक फुल वीडियो के लिंक हम नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दिले बानी। आप लोग लिंक पर ओके करी और जाके सुन ली। और हमारी खबर पसंद आए तो लाइक करके चैनल के सब्सक्राइब कर दी और बेल आइकन दबा दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।